लाओ रवि शर्मा जी, इक बारी खाड़े दी सलामी। एह् साढ़े कोच साहब ने, नाल इन्हां दा लगता जिगर अंशु पहलवान है। अंशु, लाई खाड़े दी सलामी। 9मीं क्लास दा स्टूडेंट है, कह लो भाई, छोटी उम्र दे विच बड़ी वधिया कुश्तियां दिखाइयां इस मल्ल ने भी। उधर जानू पहलवान अखाड़ा नागमणि, लाई तू भी सलामी। नाले बाबा पहलवान पुज्जे चट्ठा गुज्जर। बाबा पहलवान चट्ठा गुज्जर। वाह जी वाह। जिन्ने भी मल्ल पुज्जे, जिन्हां दा नांऽ नहीं भाई, माफी चाहुन्ने आं, क्योंकि सारेआं दा, जिन्हां दी नांऽ नहीं जानदा, उन्हां पहलवानां दा भी भरमां स्वागत है। साडे मंडी आह्ला दंगल दे विच सारे मल्लां दा, जिन्ने भी मल्ल पुज्जे, उन्हां सारे भरमां स्वागत करदे आं, निक्की जी आयां नूं आखदे आं। अभी पहलवान पुज्जे हैं। ए भाई, अमन पहलवान ने खोल कर नौजवाना हत्थ खड़ा। ए धोनी पहलवान अखनूर, साडे शोके उस्ताद होरां जी दा चुनेआ होया शागिर्द धोनी पहलवान नूर। वाह जी वाह। उधर बिल्ला पहलवान पुज्जेआ अखाड़ा राजा मंडलीक बारन। आओ बिल्ला पहलवान जी, देओ अखाड़े नूं सलामी। इन्हां दा भी बड्डा नां होया है। आ भाई बिल्ला पहलवान, अखाड़ा राजा मंडलीक बारन। अज्ज दी प्रबंधक कमेटी वल्लों जेह्ड़ी बड्डी कुश्ती ऐ, ओह् कह लो भाई, अज्ज दा सुपर मल्ल जेह्ड़ा साडे मध्य दरम्यान पुज्जेआ ऐ, सरजीत रियासी, नाल दूजा भी हिंदुस्तान दे विच नां गूंजदा उस मल्ल दा, जिन्हें 10, 15, 16 साल दी अपनी पहलवानी कायम रखी है, दलवीर पहलवान कोट भलवाल। वाह जी वाह। अज्ज शेरां दी भेड़ होनी है, दो बब्बर शेरां दी भेड़ अज्ज मंडी आह्ले दे विच कह लो भाई, धन धन हो जानी। युद्ध नहीं कह लो, बड्डी दूई झंडी जेह्ड़ी है महाभारत दे युद्ध होने।